राम राम, जय जोहार संगवारी हो। छत्तीसगढ़ी लोक कला अउ संस्कृति के सुघर रंग मा रंगे आप मन के मन पसंदीदा कार्यक्रम हेलो संगवारी मा आप सबो के स्वागत हे। आज के ये कड़ी मा मैं हावं आप मन के संगवारी रामविलास पटेल। झोंका मोर डहा ले मया भरे राम राम, जय जोहार। बैसाख के महीना लग गे हे अउ चैत के महीना हर बिदा ले ले हे। अइसने में घाम हर घलू तपे बर लागिस ना अउ गर्मी हर भरदराइस ना। अमरैया म कोयली हर कुहुकत हे अउ बर बिहा के तार हर भी गझाए लागिस ना। अउ आप मन के फोन के हमर डहर अवई अउ सुग्घर सुग्घर गीत के पसंद संगवारी हो कार्यक्रम ला खास बनाही। तो चला आज के ये कार्यक्रम ला शुरू करी अउ बात करी हमर ये संगवारी ले। हेलो संगवारी। हेलो। हाँ जी, स्वागत हे कार्यक्रम मा। जय राम भैया। जय राम जी, जय राम जी। मैं शौकलाल साहू कोइलारी से बोलत भैया। शौकलाल साहू? हाँ। अच्छा, का करथा जी? भैया मिस्त्री काम करथों, ठेकेदारी। अच्छा, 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 काम धाम बढ़िया चलत हे? बढ़िया चलत भैया। अउ काम धाम के बीच मा सेहत अउ स्वास्थ्य के ऊपर ध्यान दिहा भाई, मिस्त्री बूता मा थोरकुन गर्मी मा। देथन भैया, सुबह जाथन काम में। अच्छा। हाँ, 2 बजथे तहन बंद कर देथों। तो बोरे बासी के संग मा चटनी अउ अथान के संग मा गोंदली खाता, कैसे खाता जी? वो अच्छा लगथे भैया, हाँ, खाथन। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। हाँ। अउ आकाशवाणी रायगढ़ के कार्यक्रम ले कब ले जुड़े हा, कब ले सुनत हा? मैं बहुत दिन के सुनत भैया, आज पहली लगा रायगढ़ में, काय समय मिलिस त। बहुत बहुत बधाई हो, स्वागत हे, अभिनंदन हे आप मन के हमर डहर। हाँ, बहुत धन्यवाद भैया। हाँ, अउ आज के कार्यक्रम में का पसंद रही आप मन के? भाई के भैया, गाना चालू सुन के। हाँ, हाँ। हेलो, बच्चन साहू बोलत भैया, नमस्कार भैया। नमस्कार भैया, नमस्कार। हाँ, दोनों भाई हन भैया हमन। वाह, वाह, बहुत बढ़िया। चला, दोनों भाई का गीत सुनिहा तेला बतावा। हाँ, महादेव हिरवानी सुना दो भैया। महादेव हिरवानी के गीत सुनना हे। हाँ। चला फिर दोनों भाई मिलजुल के सुनव जी ये सुघर गीत ला। फोन करे कर बर बहुत बहुत धन्यवाद। हाँ, हाँ, धन्यवाद भैया। काहे भरोसा ये जिनगी के, तैं विचार कर ले। काहे भरोसा ये जिनगी के, तैं विचार कर ले। ए पतरेंगी तैं विचार कर ले ना, ए सबरेंगी तैं पियार कर ले ना। नइहे भरोसा ये जिनगी के, तैं विचार कर ले। नइहे भरोसा ये जिनगी के, तैं विचार कर ले। ए पतरेंगा तैं विचार कर ले ना। ए पतरेंगा तैं विचार कर ले ना। काहे भरोसा ये जिनगी के, तैं विचार कर ले। काहे भरोसा ये जिनगी के, तैं विचार कर ले। ए पतरेंगी तैं विचार कर ले ना, ए सबरेंगी तैं विचार कर ले ना। नइहे भरोसा ये जिनगी के, तैं विचार कर ले। नइहे भरोसा ये जिनगी के, तैं विचार कर ले। ए पतरेंगा तैं विचार कर ले ना। ए पतरेंगा तैं विचार कर ले ना। हिरनी असन तोरे आँखी हावय ना, हिरनी असन तोरे आँखी हावय ना। मन हा घलो सुआ पाँखी हावय ना, मन हा घलो सुआ पाँखी हावय ना। आँखी ले आँखी ले चार कर ले, चार कर ले, चार कर ले ना। ए पतरेंगी तैं विचार कर लेना, ए सबरेंगी तैं पियार कर लेना। नइ हे भरोसा ए जिनगी के तैं विचार कर ले, नइ हे भरोसा ए जिनगी के तैं विचार कर ले। ए पतरेंगा तैं विचार कर लेना, ए पतरेंगा तैं विचार कर लेना। जीवलेवा हाँसी तोर आँखी हे कमान, जीवलेवा हाँसी तोर आँखी हे कमान। आँखी ले मारे हस मोला मया बान, आँखी ले मारे हस मोला मया बान। बाने के पाने मा धार कर ले, धार कर ले, धार कर ले ना। ए सबरेंगा तैं पियार कर लेना, ए पतरेंगा तैं विचार कर लेना। हेलो संगवारी। हेलो संगवारी, जय जोहार। जय जोहार। कार्यक्रम में स्वागत हे दीपेश वर्मा जी के। धन्यवाद सर। कहाँ ले बोलत हा, बतावा? मैं ग्राम पीपरलोड से दीपेश वर्मा, जिला मुंगेली ले। अच्छा, तो पीपरलोड सरगांव डहार ले बोलत हा। तो दीपेश जी, आप मन से जानना चाहबो, बैसाख के महीना आगिस ना, ये महीना विशेष तिहार रथे अक्ती के। हाँ सर। तो का करथा आप मन, बीजा भाथा के बुआई के काम शुरू करथा, शुभ मुहूर्त माना जाथे? हाँ सर, सियान मन करथे, अब मैं तेकर बारे में ज्यादा जानव नहीं, काबर। अच्छा, अच्छा, हाँ। मैं बचपन से पढ़ाई लिखाई सब मध्य प्रदेश में चले रहिस हे। हाँ, हाँ, हाँ। और बिहाव होए के 8 साल होए, मैं यहाँ आ गया छत्तीसगढ़। अच्छा, अच्छा। खेती किसानी करे लग गया, लेकिन अक्ती में किथे सब सियान मन धान पान ल, बीजा भाथा मतलब मूठ लेना चाहिए कहते हैं। हाँ, हाँ। हाँ। आज का गीत सुनिहा दीपेश जी? गायक हवय सर गजानंद कन्नौजे और साथी। और गीत के बोल हे गांव के किसान देश के जवान। लेवा सुनव आप मन के मनपसंद कलाकार के सुघर गीत ला। फोन करे कर बर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद सर। धरती दाई तोरे दुलरवा बेटी बेटा ओ, गांव के किसान, देश के जवान, गांव के किसान, देश के जवान, धरती दाई तोर दुलरवा बेटी बेटा ओ, गांव के किसान, देश के जवान, गांव के किसान, देश के जवान। एक झन हाथ म बंदूक धरे हे, एक झन धरे हे नांगर। एक झन धरे हे नांगर भैया, एक झन धरे हे नांगर। हाँ, एक झन हाथ म बंदूक धरे हे, एक झन धरे हे नांगर। एक झन धरे हे नांगर भैया, एक झन धरे हे नांगर। रात दिन तोर सेवा करत हे, नइ थकय इंकर जांगर। नइ थकय इंकर जांगर भैया, नइ थकय इंकर जांगर। हाँ, रात दिन तोर सेवा करत हे, नइ थकय इंकर जांगर। नइ थकय इंकर जांगर भैया, नइ थकय इंकर जांगर। लोहाटी बाटी कस पकिया काया। लोहाटी बाटी कस पकिया काया, तोर कोरा के संतान। गांव के किसान, देश के जवान, गांव के किसान, देश के जवान। चीनी बाटी कस दुश्मन फूट गे, ढेबा लोहाटी के परे ले। ढेबा लोहाटी के परे ले संगी, ढेबा लोहाटी के परे ले। हाँ, सीन बाटी कस दुश्मन फूट गे, ढेबा लोहाटी के परे ले। ढेबा लोहाटी के परे ले भैया, ढेबा लोहाटी के परे ले। पोटा ह इंकर कांपत रहिथे, नांगर बंदूक के धरे ले। नांगर बंदूक के धरे ले भैया, नांगर बंदूक के धरे ले। हाँ, पोटा ह इंकर कांपत रहिथे, नांगर बंदूक के धरे ले। नांगर बंदूक के धरे ले भैया, नांगर बंदूक के धरे ले। त्रेता में राम धनुष धरिस हे हो। त्रेता में राम धनुष धरिस हे, द्वापर में नांगर धरिस बलराम। गांव के किसान, देश के जवान, गांव के किसान, देश के जवान। धरती दाई तोर कतका मया हे, गांव के दीदी दाई के। गांव के दीदी दाई के भैया, गांव के दीदी दाई के। हाँ, धरती दाई तोर कतका मया हे, गांव के दीदी दाई के। गांव के दीदी दाई के भैया, गांव के दीदी दाई के। किस्सा सबो झन जानत हवन, रानी लक्ष्मी बाई के। रानी लक्ष्मी बाई के भैया, रानी लक्ष्मी बाई के। हाँ, किस्सा सबो झन जानत हवन, रानी लक्ष्मी बाई के। रानी लक्ष्मी बाई के भैया, रानी लक्ष्मी बाई के। मया के खातिर मयारू बेटा संग वो। मया के खातिर मयारू बेटा संग गोदी में दे देच प्राण। गांव के किसान, देश के जवान, गांव के किसान, देश के जवान, गांव के किसान, देश के जवान। हेलो। हेलो संगवारी कार्यक्रम में स्वागत हे। धन्यवाद सर, धन्यवाद। हेलो संगवारी। आओ बताओ, कोन बोलत हा, कहाँ ले बोलत हा? जयमंत्री केवट बोलत हों, अनूपपुर, मध्य प्रदेश ले। अच्छा, अच्छा, जयमंत्री केवट जी, अनूपपुर, मध्य प्रदेश। हाल चाल कैसे हे अनूपपुर डहार? बढ़िया हे, अउ कुछ जगह तो ओलावृष्टि हो रहिस हे, मौसम परिवर्तन तो अच्छा। चलत हे, अउ हमार गांव में तो नहीं होय हे। अच्छा, तो ये बताइए कि आप मन के डहार फसल वसल अभी लगे हे कछु? हाँ, गेहूं लगे हे, कटाई चलत हे, चना कटाई चलत हे, जेखर हे। अच्छा। अउ हम लोगन तो नहीं बो पाएन ए साल। अच्छा, अच्छा, तो कुछ प्रभाव पड़िस हे खेती किसानी में? हाँ, हाँ, चना में प्रभाव पड़े हे, सही ढंग से गेहूं के फसल भी उपज नहीं मिले हे। तो गर्मी जैसे अब भरदराही तेज हो जाही, तो ऐसने बेरा म आप मन कैसे खान पान करथा आप मन? गर्मी भरदरा ही गए हे अउ हमन पानी वाली चीज खाए के कोशिश करत हन कि एमा खीरा, ककड़ी अउ जूस वगैरह है ना, भाजी, पत्ता वाले भाजी, जेमा कम तेल मसाला वाले चीज रहत हे। अच्छा, तो आज का गीत सुनिहा आप मन? आप अपन पसंद के सुना देव, जौन तुहार। अच्छा। आप मन तो इतना अच्छा चुन के लानत हा गीत कि सुन सुन के हमन मन ही मन मुस्कात रहत हन। अच्छा, अच्छा, चला फिर हमार पसंद के सुनाओ ये सुघर गीत ला। कार्यक्रम में फोन करे एकर बर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। चल आया, जोड़ीदार, अरे चल ना यार जोड़ीदार, भिलाई के मेतरी बार देखा दे सौंख लगे हे, भिलाई के मेतरी बार देखा दे सौंख लगे हे। कहाँ जाबे यार जोड़ीदार, भिलाई के मेतरी बार गजब तोरे सौंख लगे हे, भिलाई के मेतरी बार गजब तोरे सौंख लगे हे। अरे चल ना यार जोड़ीदार, भिलाई के मेतरी बार देखा दे सौंख लगे हे, भिलाई के मेतरी बार देखा दे सौंख लगे हे। हार सबो बेकार, धनी तोर मया के यार, देखा दे सौंख लगे हे। भिलई के मित्री बाग, देखा दे सौंख लगे हे। कहाँ जाबे या जोड़ीदार, भिलई के मित्री बाग, गजब तोर सौंख लगे हे। भिलई के मित्री बाग, गजब तोर सौंख लगे हे। चार दिन होहे आए मोर घर बही, जन जन देखइया मन काय कही। चार दिन होहे आए मोर घर बही, जन जन देखइया मन काय कही। कइसे रंगाहूँ या संग मा अपन, करही ठिठोली या संगी सजन। मन मा विचार ये जोड़ीदार, मन मा विचार ये जोड़ीदार, दाई ददा सुनाही तोई बात, गजब तोरे सौंख लगे। भिलई के मित्री बाग, गजब तोरे सौंख लगे। अरे चल ना यार जोड़ीदार, भिलई के मित्री बाग, देखा दे सौंख लगे हे। भिलई के मित्री बाग, देखा दे सौंख लगे हे। जय राम हो मितान। हाँ, जय राम संगवारी। हेलो संगवारी कार्यक्रम में स्वागत हे जी। धन्यवाद। अउ का हाल चाल हे, बतावा? बस बढ़िया हे मितान, पानी वानी गरजत लौकत हे। अभी भी पानी गिरे के संभावना दिखत हे? हाँ, 2-3 दिन हो गिरत हे, काल सांझ कन पानी गिरिस हे। अच्छा, अच्छा। गरजत लौकत रहिस हे। हाँ, हाँ। अउ हमर क्षेत्र में तीन आदमी ल गजना मार के ओमन के मौत भी हो गइस, तीन झन के। जी, तो हमर संगी जौहरिया मन ल कहना चाहबो कार्यक्रम म, जब अइसने गर्जना मारे के स्थिति आवत हे, लौकत हे, गरजत हे, तो हमला सुरक्षित स्थान म रहना चाहिए। हाँ, हाँ, हाँ। और बैसाख के महीना शुरू हो गइस ना, तो बैसाख के महीना म आप मन का का तिहार विशेष तौर से मनाथा? अब बैसाख म मितान अब 19 तारीख के आसपास लगभग वो परशुराम जयंती आही। अक्ति तिहार कहाथो। हाँ, हाँ, अक्ति तिहार। बर बिहा के शुभ मुहूर्त भी माना जाथे। हाँ, बर बिहा के शुभ मुहूर्त, बिना लगन के शादी होथे ओमा। और एक चीज ये भी होथे कि संगी जौहरिया मन खेती किसानी के काम बर बीजा के बुआई के काम भी शुरू करथे। हाँ, हाँ, वो दिन ले खेती किसानी के काम चालू हो जाथे ओतको दिन ला। हाँ, हाँ। तो बतावा देवांगन जी, आज के कार्यक्रम में का गीत सुनिहा? तो लेवा कोई भी गीत सुना दिहा। अच्छा, लेवा सुनो फिर हमर पसंद तुहर पसंद के सुग्घर गीत ला। फोन करा एकर बर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद मितान, धन्यवाद। मोला जावन देना रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना। मोला जावन देना रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना। मोला जावन देना रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना। संझा के आए मुंधियारी होगे, गाय गरु आगे राजा अंधियारी होगे। संझा के आए मुंधियारी होगे, गाय गरु आगे राजा अंधियारी होगे। आए अंधियारी होगे रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना। मोला जावन देना रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना। आगी सुलगाहूँ दिया बारे नइ हों, चाउर घलो रांधे बर निमारे नइ हों, आगी सुलगाहूँ दिया बारे नइ हों, चाउर घलो रांधे बर निमारे नइ हों। हाय, निमारे नइ हों रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना, ओ मोला जावन देना रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना। कलकलहीन दाई मोला गारी दिही, भैया हे गुस्सेला मोला मारी दिही। कलकलहीन दाई मोला गारी दिही, भैया हे गुस्सेला मोला मारी दिही। हाय मारी दिही रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना, मोला जावन देना रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना। काली फेर आहूँ देखे बर तोला, हली भली जावन दे मयारू मोला। काली फेर आहूँ देखे बर तोला, हली भली जावन दे मयारू मोला। हाय मयारू मोला रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना, मोला जावन देना रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना, मोला जावन देना रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना, मोला जावन देना रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना, मोला जावन देना रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना, मोला जावन देना रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना। हेलो संगवारी। हाँ भैया, जय सिया राम गा। जय सिया राम, स्वागत हे कार्यक्रम हेलो संगवारी मा। पवन कुमार सेन बोलत हों, गंडई पंडरिया ले। अच्छा, तो सेन जी, हाल चाल कैसे, बढ़िया हे? एकदम बढ़िया हे। हमर डहर अभी धार्मिक माहौल चलत हे। अच्छा, अच्छा। हाँ, भामरी माता के मंदिर में जवारा ज्योति कलश के 7 तारीख के अष्टमी और 8 तारीख के ज्योति कलश के स्थापना दिवस के कार्यक्रम चलिस भैया। अच्छा, तो सेन जी, आप मन से जानना चाहबो कि बैसाख के महीना चलत हे अउ घाम हर तपती होइस ना, अब घाम हर जनाए बर लागिस ना, तो ऐसने बेरा में आप मन कैसे खान पान परहेज करथा? हमर तो एकदम नियम एक नंबर हे भैया, काला बताबे, हम तो बेरा में उठथन, बिल्कुल 3:30-4 बजे उठ जाथन। अच्छा, ये तो सामान्य आप मन के दिनचर्या होगे संगवारी, जैसे घाम ले बाँचे बर निमाऊ के पानी हे, शरबत हे, पेज हे, का चीज मन ला खाता पीथा? हाँ, तो काय पसीना ला सुखाए के बाद ही पानी वानी पीना चाहिए भैया। और जैसे पसीना हे, ओतका समय कहूँ पानी पीबे ना, तो ओमा का हे, सर्दी जुकाम हे, खांसी हे, एकर आए के संभावना रहिथे भैया। अच्छा, आज का गीत सुनिहा संगवारी? आप मन हमला सुना दो गोरेलाल बर्मन के बहुत सुंदर गीत सुना दो भैया, पहावत बिहना छुनुर छुनुर तोर पैरी सुना। अच्छा, लेवा संगी सुनव आप मन के मनपसंद कार्यक्रम म ये मनपसंद गीत ला। फोन करे कर बर बहुत बहुत धन्यवाद। आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद भैया, धन्यवाद। पहावत बिहना छुनुर छुनुर तोर, पहावत बिहना छुनुर छुनुर तोर पैरी हर सुनाथे। का कहवो सोरी मोर जिया लुभाथे। का कहवो सोरी मोर जिया लुभाथे। पहावत बिहना छुनुर छुनुर तोर, पहावत बिहना छुनुर छुनुर तोर पैरी हर सुनाथे। का का कहँव वो सौरिंगी, मोर जिया लुभाथे। का कहँव वो सौरिंगी, मोर जिया लुभाथे। सुकवा कस टिकली चमके, करिया बादर सही चुंदी घटके। सुकवा कस टिकली चमके, करिया बादर सही चुंदी घटके। तरिया कस फूल जवानी फूल गे, मोर हिरदे के मन भौंरा झूमे। तरिया कस फूल जवानी फूल गे, मोर हिरदे के मन भौंरा झूमे। पारा परोसी देख देख के, पारा परोसी देख देख ठिठोली गजब मढ़ाथे। का कहँव वो सौरिंगी, मोर जिया लुभाथे। का कहँव वो सौरिंगी, मोर जिया लुभाथे। तोर खातिर मैं होगे आवारा, हिरदे म राखे हँव प्राण अधारा। तोर खातिर मैं होगे आवारा, हिरदे म राखे हँव प्राण अधारा। जनम जनम के मोर संगवारी, झन बइठे रात हाँ कुंवारी। जनम जनम के मोर संगवारी, झन बइठे रात हाँ कुंवारी। चंदा सुरुज के उवत बुड़त ले, चंदा सुरुज के उवत बुड़त ले, तोर संग जिनगी बंधा गे। का कहँव वो सौरिंगी, मोर जिया लुभाथे। का कहँव वो सौरिंगी, मोर जिया लुभाथे। संगवारी हो, बखत के चक्का अइसे चलत हे कि पता घलो नइ चलिस। घड़ी के सुई हर कहत हे, अब बिदा लेहे के बेरा आ गे। आज के ये कार्यक्रम म तकनीकी सहयोग मिले रहिसे बी.एस. धुर्वे के, प्रस्तुति सहयोग अउ संचालन रहिसे आप मन के संगवारी रामविलास पटेल के, अउ कार्यक्रम के प्रस्तुतकर्ता रहिन हे रवि आनंद। तो देवा बिदा, राम राम, जय जोहार।